नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज डायन मंतर, दुश्मन के खून तिरे के मैं मंतर विधि विधान बतावत हूँ। दुश्मन के मतलब खून तिरना है कच्चा धागा के द्वारा। अब पहले ओकर विधि सुन ले। पांच नींबू, एक नरियर, एक बंगला पान, कपूर, खून, चूड़ी पाट और दुश्मन के डेड़ी पाँव के धुर्रा, अतना सामान लगही और कच्चा धागा। अब एला कैसे करना, तेका ठा म तो समझावत हूँ। सबसे पहले वो दुश्मन के पुतला बनाए लगही। पुतला बना ले, ओकर डेड़ी पाँव के धुर्रा लान ले और शमशान घाट के माटी, ओला पुतला बना ले, दुनों मिला के। पुतला बनाए के बाद ओकर ऊपर म एक ठा बंगला पान रख, ओकर ऊपर म चार ठा नींबू रखबे, ओकर ऊपर म चूड़ी पाट ल एक ठा रख। ओकर बाद वो खून ला, एक गिलास खून, वो खून ला पुतला ल पूरा नहवाना है। पूरा एक गिलास खून ला पुतला ऊपर पूरा डार दे। ओकर ऊपर म कपूर रख दे। ओकर बाद वो कच्चा धागा ला, मतलब वो पुतला ऊपर, मान ले जा ये पुतला है, तो ये पुतला है ना, तो एमा कुंवारी धागा ला ऐसे पेट म रखबे, पेट म रखबे, अउ आधा ला मुंह म एती रखबे, मतलब ऐसे लगे रहे मुंह म। ओकर मंतर पढ़, अउ मुंह म ऐसे धर के तीरत जा, पूरा न ओकर खून तिरावत जाही। वो दुश्मन के नाम से मंतर पढ़ अउ तीरत जा, जतना तिरबे ततना ओकर खून तिरात जाही। खून तिरइच, तेकर बाद एक ठन नींबू ठाड़ काटबे सोज, सोज काट के वो पुतला ऊपर रख दे, पुतला ऊपर रख के कपूर ला जला दे। ओकर बाद एक नींबू काट के ओला घर लेग, घर म लेग के छानी ऊपर ओला रख दे ऊपर म। जैसे जैसे मतलब नींबू सुखावत जाही, नींबू सुखात जाही, ओसने वो दुश्मन के ओकर शरीर सुखात जाही। 10-12 दिन के अंदर म पूरा खड़खड़ा के सूखा हो जाही। 10-12 दिन म सुखा जाही, वक्त पड़ही तो मर भी सकथे। जय माँ काली। अगले वीडियो म एकर मंतर ला डारहाँ।